भरल जवानी में बेटा के सिर कुटे छै। बान्हल धराज नहीं रहैया आगे माताजी आगे तोरे सुम रात गई आगे बेटा के सिरा गई कू उठी आई एगे कूटा में न करियई एगे माँ आए गए आगे माँ मायो आगे तो सुम रखे के हे गे बेटा के सिर हे गे कू टूटी गई। हे गे कूटा बे में करी गई हे गे माँ माइयो आगे माइयो आगे राई ऐसा हो गई आगे याजूदीना साहा आइयो ए गई हम रो पर में ए गे माँ आई आगे माँ माइयो आगे राखी ये ना जा रिया के एक बेटा के ऊपर आ रहा एक राखा प्रेम करिया एक माँ माइयो आगे माँ इयो आगे तो रे सुमा राख गई आगे बेटा के सिरा गई कू उठलो अत कूटा बेन करलो एगे माँ आइयो आगे माँ माइयो आगे तो रे सुम रखे के एक बेटा के सिर कुटियाई। हे गे माइयो। बोलो बोलो भगवान गुरु महाराज बाबा बाबा। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै बाबा, कल के उखड़ी में मुंडी कूद के दै ले दै छियै स्वामी। ठीक छै हरिणिया। हे बाबा। आए अपनोली कलकान माता जी दुनिया में गई बेटी गलेती विधाना रैली कलकान में टलो अब जाई सही हो राम। विधनाली अलकान माता है। Hello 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 hello. मेटलो hello, hello, hello. जइबे कारई आ दया पर लिखल काहे माता दुनु हाथ सने मेटियै ने हो राम। दया पा लिखा लागे मैया दोनों हाथ में पा हाथ आई में। विधाना रैली कलकान बाबू रई दुनिया में गई कोई बेटैया नहीं बेटैया दुनिया के साथ संसार में। विधनाली कलाकान देवी गे क्या करो साका मिटा बेन कारई। अतया नाल लिखल कग माता दोनों हाथ समे मेटै छै हो राम। स्वामी। हाँ हरिणिया। आब जात नहीं बचत। की भेलै हरिणिया? बेटो गेला स्वामी। हाँ। धनो गेलो, धन के सिंगारो जैतो। की भेलै हरिणिया? सब जलावन सैठ गेलो, कतौ कुछ नहीं छै आब। हरिणिया। बेटा के मांस के कनियोटा फरक नहीं छै स्वामी। मांस नहीं सिझलै की? ए या बजात नहीं बचता है। महाराज, तनिटा समय अपने के भोजन करा देबै गुरुदेव। हेलो, हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आब लगै छै एहि गुरु महाराज के हाँ। तोरा दुआरे पर प्राण नहीं बचतै। महाराज, अपने ये बात हरिदास के सामने नहीं बोलियो गुरुदेव। अब तनिटा समय अपने के भोजन करा देवे महाराज। ए हरि सेवक, हाँ गुरुदेव। तू जल्दी भोजन करबो। बाबा अपने के बहुत कम समय में भोजन करा देवे गुरुदेव, अपने तब तक आराम करियो। ठीक छै हरि सेवक, तू जल्दी आधा घंटा में तू भोजन करवाबो। गुरुदेव बहुत जल्दी भोजन के सामग्री तैयार भए रहले गुरुदेव। ठीक छै, जल्दी करवाबो। ठीक छै। एहना जा चनिया न गुरुजी के करो नहीं जाची हो बेईमाना के करो नहीं जाची हो गुरुजी नहीं जाची हो दुनिया हो संसार में। अतियान गुरुजी के करो ने देवे हो तारी है किया हो गुरुदेव किया हो गुरुदेव। अतये है ना हो दतना न जाजिया पतना नंदा अरबाम हो राम। अतये है राज जतना हो गुरुदेव क्या करो न जा आजिया न हो राम। आहो ये होते जा चनिया महात्मा हरि जी के तू जचबे हुकारना हरिया के जचला हो गुरु जी नहीं जाती हो दुनिया होता न संसार में। एहना जे दुकान दिया दुनिया सन शरम दिया। अतये हाँ ना विपत्तियां हो गुरुदेव क्या करो मैं दे हे भैया न हो राम। अतये है ना विपत्तियां हो गुरुदेव क्या करो नहीं दी न हो राम। अतये है ना विपत्तियां हो गुरुदेव क्या करो नहीं दी न हो राम। आहो जय कोई तू जल का महात्मा सबके तू हुकारना सबके तू जचबे हुकारना आज जा चला हो पटना हो पूरा नागार में। एहना भी पतिया हो गुरुदेव के न के हो साहबे हो कारबई किया हो गुरुजी किया हो गुरुजी। Hello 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 hello. अतये है ना विपतिया हो के ना के हो सा हाँ महीने होना। अतये है ना विपतिया हो गुरुजी के ना के हरिणिया जल्दी सिना बना दियो मधुमांस। गुरु महाराज बहुत गुस्सा भए रहले हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। अहाँ बाबा लग रहियो, हम माछ के सिझा दै छियै स्वामी। ठीक छै हरिणिया, हम बाबे के पास में छियै। लेकिन बान्हल धराज नहीं रहैये। हरिणिया अभी बात नहीं बोलियो हरिणिया। भगवान 2 गो ने 4 गो 1 गो बेटा दिल। अहाँ बाबा से बात करियो, तब तक हम मांस सिझा दै छी। ठीक छै हरिणिया। आए आगे माता जी आगे तोहारे सु जा अभी आई। एक याजू वेक दिनमा एक मा आइयो। आगे माँ मायो। आगे तो रे सुम रख गई, आगे बेटा के माँ सीझा हामी गई। एक बाता नाना गरम एक माँ माइयो। आगे माँ आइयो। एक तारे सुमेर के और के एक आजूदी जगदा मामा। एक ऐसी झाबी आई के बेटा के मानसा हे गैया आ। माँ स्वामी। हाँ हरिणिया। बेटा के मांस, बेटा के मांस के कहियो टा फर्क नहीं छ स्वामी ने। ठीक छै हरिणिया, हम बाबा महाराज से पूछ लै छियै हरिणिया। जलाबान जलला हाँ। लेकिन मांस के कनियो टा फर्क नहीं छै स्वामीनाथ। ठीक छै हरिणिया, हम बाबा से पूछ लै छियै। बाबा। हाँ। महाराज, अब पटना नगर के बाबा जते जलावन रहे सब मांस में लगा दिलिए हुजूर, लेकिन मांस नहीं सीझैया गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा दिल में अभियो छल छा। महाराज, हरिदास अपने के शरण में हाजिर छे गुरुदेव। की हरिदास के कहि रहल छै परमात्मा? हे हरि सेवक। हाँ गुरुदेव। हे हो हरि सेवक, तू यही हमरा से तू बहुत छल कर रहल छा। मालिक, अब हरिदास के अपने से कोई छल नहीं कह रहे गुरुदेव। छल न करे छो। अब की ये हरिदास के अपने करबै छै तऽ अपने जानै छै गुरुदेव, हम छल नहीं करै छी गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू पूछा अपना हरिणिया की कि कोनो चीज चोराइयो के रखलकै या। महाराज, की कहलिए? हरिणिया को चोरा लेलकै या? हाँ, कुछो चोरा के रखलकै या। ठीक छै गुरुदेव, हम पूछ लै छियै। पूछा ओकरा। हरिणिया। हाँ स्वामी। अपने को चोरा के रखलिए की? स्वामी। हाँ हरिणिया। हम सोचलिए बेटा इस संसार से चल गेली स्वामीनाथ। हाँ। सोचलिए हेलो। ठीक छै हरिणिया, अपने छोड़ा लेलिए की? सोचलिए कुछ दिन मरलो बेटा के मुंडी के देख के धीरज बांधवे, मुंडी चोरा रख लिए स्वामीनाथ। हरिणिया, बाबा जाने है कि हरिणिया को चोरा लेल हरि जी। ठीक छै हरिणिया, कोई जुगती लगा के बाबा से पूछ ले छियै। बाबा। हाँ। अपने ठीक कहलिए हजूर, हरिणिया जरूर चोरा लेल के गुरुदेव। बोललो ने चोरा के रखलकै ने? हाँ महाराज, महाराज। हाँ। गलती के माफ करबे गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। के बोला तोर मधु मांस न सिझै छा? नहीं गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू ओकरा उखली में चूर के मधु मांस में मिला दिया। सरकार की कहलिए? उखली में चूर के मधु मांस में ओकरा मिला दो, तबे मधु मांस सिझतौ। मुंडी के चूर के मधु मांस में मिला देते? हाँ। एक बाद सीज जेते गुरुदेव? सिझ जेतौ। ठीक छै परमपिता, अपने जे आदेश करबे करे के लिए हरि जी तैयार छे महाराज। ठीक छै, जल्दी करो। ठीक छै, आब हमरा गुरुदेव। बर्दाश्त न जेतौ। गुरुदेव, तनिटा विलम्ब छै बाबा, तुरंत भोजन करा देबै बाबा। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अब तोरा द्वार पर बर्दाश्त नहीं जेता। बाबा, अपने के टाइम से पहले भोजन करा देबै गुरुदेव, सिर्फ अपने के आदेश के लिए हम रहे बाबा। बहुत विलम्ब आ रहल छै हरि ठीक छै सेवक। बाबा। जल्दी करो। हरिणिया, बेटा के जे मुंडी चोरा लेल होए ओकरा उखड़ी में कूट के मधुमांस से मिला दहो, तब मधुमांस सिझतौ हरिणिया। हाँ, हाँ, हेलो। हाँ, हाँ, ठीक छै हरिणिया, जल्दी सिना कूट के मिला दहो। बाबा गुस्सा भए रहल छै। हरिणिया, जल्दी सिन मिला दहो। ठीक छै, जल्दी कूट के मिला दहो। स्वामी केना बेटा के स्वामी भरल जवानी में पीर कुटबै स्वामी। भगवान कौन जन्म के चूक विधाता एहि जन्म में पाप बिसाबै छै। स्वामी ठीक छै बाबा कहै छै तऽ हम मुट्ठी लाबि कऽ कूटि के दए दै छियै स्वामी ने। ठीक छै हरिणिया, जल्दी कूट दियो। हेलो बाबा महाराज। हाँ ठीक छै बोलो। बाबा, अपने जे आदेश कर लियो ओकर पूरा कर रहल छी गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। बहुत जल्दी कह देबै गुरुदेव, बहुत जल्दी कह देबै। तब तक अपने आराम करियो बाबा। ठीक छै। ठीक छै गुरुदेव। एक तो रे देवी गे सुमैरा का जगता मागे कुटते गई बेटा होनी गे। एक रही है सहाई गहिला माई घर के देवी जगदा मांगे रही है गई दुखिया बाहर गए उपाय। आहा ए हे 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 ओ हो हो हो। ये गए रही है देवी सुहैया, ये गए रही है देवी गे सहैया। राम रहिया गे बेटा कहर गए। हाँ भगवान भगवान हो कौन जन्म के दुख विधाता ऐ जन्म जन्म में गैया के घर में यदिया लगैया गैया के घर में अगिया लगा देलिए। ऐ भरत जवान भगवान भगवान